यहाँ खाली दिन भर उ दिन दयाल के घर चलो जाय छै आ दिन भर ताश खेले छै। मार नीचे उठे न दे। बाप रे बाप। मार ओकरा दिया जा अरे मुकेश, प्रभात कना गेल छौ? नहीं झलकै छौ? हमरा की पता बाबू, गेलो तो ई दुआरी से उ दुआरी जे काम छक। हँ आबे दही ओकरा, अब की ओकरा घर में रहे नहीं देबै, ओकरा भेजबै प्रदेश कमबै ले। हाँ बाबू, एकदम भेजी दो, दिल्ली पंजाब कहीं चलो जाए, दिन भर खाय छौ आ घूमते रहे छौ। ठीक कहै छै मुकेश, आबे था ओकरा, ओकरा हम कही देबै कि रे नुनू, अब हमरा से नहीं सपरतो, जहाँ मन तहाँ कमाए जो, अब हम तोरा परवरिश नहीं करे पारबो, तोरा पालन नहीं करे पारबो। लेकिन बाबू, बाहर भेजला से भैया कोई फायदा नहीं छौ। की बोले छै रे? हाँ बाबू, भैया बाहर जैथौ, 2-4 दिन कमैथौ, किराया भरा होतौ, घर चलो अयथौ। सब बात तो तू ही बोले। हो बाबू, नाम ले लो शैतान हाजिर हो गेलो। की बोला रे? नहीं नहीं कुछ नहीं, अइलहुँ बाबू, बात करो। की होले बाबू? खाली घुमला फिरला से ना होतो, कोनो काम मत करबा। की होले? भारी पेट ठुसी ले छै, यही द्वारी से हौ द्वार, हौ द्वारी से हौ द्वार, हौ द्वारी से हौ द्वार, तोरा शरम लागै छौ कनियोटा? कौन शरम? ये अपनो घोर के अपनो भोजन के, ये कौन शरम? कौन शरम? तोरा पता छौ कि हमे बूढ़ा आदमी काम धंधा करे छियै, हैं? आ तब तो घरक चूल्हा चलै छौ, गली गली घूमै छै और घुरंदास बनै छै। त की करियै? की करियै नै, अपनो कपड़ा लत्ता समेटो, ध्यान है गरिया पकड़ी के कमाल चलो जा। हमे नहीं जेबा कमाल बाबू। Oh no। नहीं जेबे कमाल नी, ध्यान है से तो नहीं घर में खैबा आ नहीं तो घर में रहबा, जहाँ तो घूमे ले जा छा वहीं खैया आ वहीं रहिया। एकदम सही कहै छौ बाबू, एकदम तो सही कहि रहलो छौ। आ तो की बुझम भटर भटर करै छै रे? एकदम सही करै छियै, तो कोनो काम घरक करै छौ? तब तो ही करै छै। तब के करै छै बाबू? यहाँ खाली दिन भर उ दिन दयाल के घर चलो जाय छौ आ दिन भर ताश खेले छौ। मार नीचा लाठी, हैं? खाली कमान धमा खाली ठुसाइ ले तोरा घर में, दही 4 लाठी एकरा, तब एकरा समझ में अइतै। ऐसे कैसे 4 लाठी मारि लेबौ? चुप रह। ओहो, हमे वीडियो पढ़ाई के तैयारी कर रहलो छियै, तोरा ई किच किच पिच पिच में हमे चपरासियो के नौकरी नहीं हुआ देते। यही चालो पर तो भुखलो हमर भाई भुखलो। हमरा कमला पेट भरिम जेता। नहीं तब दुनिया के लड़का कमाल जाय छै, हिनका कमाबे में शरम लागे छै। कमाल जो कमाल। हमे कहलियै नहीं जमा कमाल त नहीं जमा, हमे यही घर में रहबो। कहने कमाल जे भाई तो। नहीं जमा, हाँ। सुनी रे, कमा के भाई जइया घर में रह भाई तहिया, हमरा बस के बात अब नहीं छो तोरा कमाई खिलाए रो। तहु कान खाली सुनी ले, यही घर में रहबो, यही घर में खैबो, हम नहीं जमा कमाए ले। कहने जे भाई तो कमाए ले। नहीं जमा त नहीं जमा। कहने कमाल जे भाई, तोरा जिंदगी भर के भर के छा हमरे न छिया। आ ई नहीं कमाल जाय छौ। ए बाबू देखो, हमरा से तुलना करे छौ, हमे वीडियो पढ़ाई करी रहलो छियै, लागे छै यहाँ किच किच में हमरा चपरासियो के नौकरी नहीं लिया देते बाबू। तो बेसी मत बोल बाबू, एकरा जब खिलाए छौ तो हमरो खिलाए पड़ता, हमे बाहर कमाल नहीं जमा। है देखो बाबू, हमरा देह में पौवा भर मांस नहीं छै, आंखों में गड़ा लगलिए जानता है आदमी। पौवा भर मांस 5 भर त दिनो तो ही ठुसा जा। हैं? देखै छौ बाबू केना जनता बोली रहलो छौ। ओ जनता हाथ छी ने। अरे नुनू बेसी बहसबाजी मत कर, अपनो बोरिया बिस्तर ले और घरों से निकल। बाबू तहु कान खोली सुनी ले, ये हमरो घरों हिस्सा दे दे, हम कहीं नहीं कमाए ले। देखो बाबू, देखो ये जरन तहान बंटवारा करा लागलो बाबू, ये बंटवारा करवाबा लागलो। अरे ई त घर हमरा माया बापा बनेने छै, समझला? आ जहिया तोरा माया बापा ई घर बनैतो तहिया तो हिस्सा ले लिहा। चलो आई तो माय बाबू नहीं छको। अरे हमे कुछ नहीं बनेने छियै, ई हमरा बाबू के बनेलो छकै। जहिया हम बनेबो नी तहिया तो चलो आई है अपना हिस्सा ले लिहा। देखा नुनू बाबू, तो बोरा बिस्तर बन है आरो अपनो तो चलो जा। ई कमाल जे आगे था नी तहिया हमे जयबो। पहले तो कमाल जो, पहले एकरा भेजो। चला रे मुकेश, ये निकम्मा का बैठा था, आ चलो मकई पटा लिए। चलो बाबू जा जा जा। हाँ भैया अपनो व्यवस्था करी ली हो। बाबू बाबू बोला, हम चल लिया। कहाँ रे? कमालो। वाह आहो भाग, बहुत खुश छे हमें बेटा, तो जे कमाए जा रहलो छे, जो कमाए ला जा। भरा दे को तबा नी। भाड़ा भाड़ा बाबू भाड़ा दो नी। भरल भा जेबे केना? अच्छा हले हमें जानै दियो कि तोरा में पैसा नहीं छो, समझला? हले 300 टका भाड़ा लगतो और 200 टका तो खर्चा बर्चा खतरा ले ले कहने खइया पे बिया। और जो बेटा बढ़िया जुगना रहिया और बढ़िया जुगना कमैया। बाबू बाबू हमरो 50 टका दा नी। अरे तो रुके, तोहू कमाए जावा लगभग तोरो पैसा देबो हमें, अभी पैसा कमी छे। सुनो भैया, हमें सनी जे कहे छो तोरा कमाए ले, तोरो हमार दुश्मन नहीं है क्या? कमेबो 2 टका आनबो तो कनटा हमर नया नया अंगा पिनबे, हमहू घड़ी पिनबे, तोरा नहीं दुश्मन नहीं छे क्या भैया? जा बढ़िया जा। यात्रीगण कृपया संग। कैसा जगह पे लेके आए हो तुम मुझे? ऐसे गवार गांव में रोड से इसे नहीं बनाया। क्या है ये जगह है? कौन सा एरिया में रहते हो तुम लोग? अरे यार मैं काली हो जाऊंगी, यहाँ बहुत धूप है, छांव भी नहीं है। कैसा जगह पे लेके आए हो तुम मुझे? ऐसे गवार गांव में रोड से इसे नहीं बनाया। What nonsense! मैं इस जगह पे रहूंगी, ये घर में टूटी फूटी टेंशन ना छके, हमरो घर छके, घर त रहने वाला घर। नो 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 ई हमरो छोटका भाई के मुकेश। ठीक है। की टुकु टुकु देखे ना। पहले हमरा हाय बताबो, तो बाहर पैसा कमाल गेलो रहो कि लड़की कमाल गेलो रहो? ई लड़की ना छके तो की हिजराज के? How dare you! ऐसे बदतमीज, ऐसे बात करते हैं बड़ो छोटो से, तमीज नहीं सीखे है क्या? तोरा भौजी के। भौजी सिखाओ इसे। बियाह करी कोनी ले लो, कहिया तिल के ना रहो, कहिया बराती लो रहो, लगन कहिया ना रहो। लेकिन भैया जे कहो भौजी छौ झकास। की बोला रे? नहीं नहीं भैया कहे छौ भौजी बहुत सुंदर करी कोन ना छो, भले बियाह करी ले लो। बाबू कहाँ छे? बाबू देखो नी गेलो तो कहीं काम से। चलो घर, अपना घर चलो। मुकेश, ए मुकेश, ए मुकेश, जइहा सा प्रभतवा बाहर गेलो छे, योहो छोड़बा कम कुंजल भगले कम कोढ़ी भगले। अरे उठे न रे। हट जा। अरे बाप रे बाप, ई के के मुकेश लड़की बन गेलै। अरे बाप, क्या मैं बुड्ढे सही से सोने भी नहीं देता, पूरी नींद हराम कर दी। दिखता नहीं कि मैं सोई हूँ? बाबू हम्मे यहाँ छियौ, ई वहाँ छकै घरों के खर्चा चलावे वाली। और खर्चा मतलब नहीं समझलियो? अरे तो भैया भेजने न रहो बाहर कमावे ले कि घरों खर्चा चलता है। माइस भगा के बियाह करेगा अभी लेके लड़की, घरों खर्चा चलते। अब घरों खर्चा की चलता? वहाँ गेल हाँ, ई देवी से भगलो तो नैन मटक्का शादी करी के ले चलो एलो यहाँ। भैया तक खर्चा चलेते छलो, अब पुतहु वो खर्चा चलाबो। अरे बाप रे बाप, ये छोड़ा का हम की सोची भेजे रहिए प्रदेश कमबै ला, ये छोड़ा तो हमरा समाज में नाक कटवा देलको। हम चल लियो घरों से पर नहीं हो आए। बाबू बाबू हे हो बाबू, चाय ला दो, सिर बहुत दर्द कर रहा है, पता नहीं कहाँ मर गया, सुनता भी नहीं है। छोटू छोटू सुनाई नहीं दे रहे क्या? अरे बाप रे बाप, गांव टोला समाज मोहल्ला के लोग हमरा बाबू भैया कहे छे। ई 2 दिनों के अइलो महारानी हमरा छोटू छोटू बोलता है। जुबान समारी बोलो न झुपंडी तरह उखाड़ी दबा हमरा। अरे गुस्सा क्यों कर रहे हो? यहाँ कोई आसपास में मार्केट है क्या? हाँ मार्केट छे, थाइमेट खरीदना छे की? अरे नहीं, थाइमेट नहीं लाना है, मैगी लाना है, मुझे बहुत जोर से भूख लगी है। मैगी लाना है, भात और निमक छे घरों में, जाके खाए ला। यहाँ मैगी मेगा नहीं मिले छे, मैगी खाऊंगी। मेरी किस्मत ही फूटी थी जो मैं आ गई इस कब्र खाने में। हाँ सही कहलो, कोनो फैक्ट्री वाला लड़का के देखी ओरा से भागी जतियो, यहाँ कबारों में कबर खाने में मिलता। ज्यादा मत बोलो, थप्पड़ लगाओगे ना तो होश ठिकाने पे आ जाएगा। अरे दादा, हमरा धमकी दे छो, अहिनो गट्टा दाबी देबो उल्टिए जबो खड़ी जवानी में। इतना बड़ा मुझे धमकी दिया? अरे बाप रे बाप, तो हमरा चाटा मारे लो बाबू हो। बाबू हो, लड़की के लिए हमरा मारी दो, मारी दो। चल मार पूरा दिया यार, हम चटिया है क्या? हमरा मारना दो, रुको। हे हो, ई नया कनियन केकरो भागले हो? लागे छै पर्वतवा कनियन छै। चलो तो कहिए ये चलो चलो। तोरा कनियनी के बापे माया भगलको रे पर्वतवा। यहाँ तो मकई जोगे छै, तोरा कनियनी के भगलको बापे माया। ए ना गेना गेलो मकई। नमस्कार साथियों, हमरा आशा और विश्वास है जय तरह से अपने सब पिछला फिल्म के प्यार और सम्मान दिलिए, यह फिल्म के भी प्यार और सम्मान देवे। अपने सब देखलिए कि एक बाप अपना बच्चा के लिए केना मेहनत और मजदूरी करी के ओकरा जवान करे छे, और ई आशा और विश्वास के साथ कि कल के वो हमरो सहारा बनते। लेकिन जवान बेटा काम करे से इनकार करी दै छे, की सही छे? नहीं। हर बाप के ई अरमान होइ छे कि बेटा बाप के सहारा बने। हास्य और व्यंग से ओतप्रोत फिल्म पढ़लकी कनियन ई अपने सबके कितना पसंद अयलै कमेंट करी के जरूर बतेबै। जय अंगिका, जय अंग प्रदेश। नमस्कार साथियों, ये हमारी टीम है अंग पुत्र फिल्म्स यूट्यूब चैनल की, और बताते हुए खुशी हो रही है ये अंग पुत्र फिल्म्स यूट्यूब चैनल में एक नए मेंबर की एंट्री हुई है, निधि राज जी, जो हमारे भागलपुर की रहने वाली है। नमस्कार, प्रणाम। मैं एक्टर सिंगर निधि राज, और आज बहुत खुशी की बात है कि मैं काम तो बहुत की हूँ, बट ऐसे ग्रुप में काम करके फर्स्ट बार बहुत अच्छा खुशी महसूस। चंद्रकांत मंडल जी ये गीतकार भी हैं, टीचर भी हैं। दो शब्द इस चैनल के लिए सर आप बोलिए। सबसे पहले मैं अंगपुत्र फिल्म के निर्देशक और मुंबई से रिलेटेड हमारे मुकेश मंडल जी हमारे बीच उपस्थित हैं, उनका मैं धन्यवाद ज्ञापन करना चाहूँगा, जिनकी वजह से यह फिल्म का जो मतलब सिलसिला हमने शुरू किया और इन्हीं का then है, और ये हमारे बीच आए और लगातार फिल्म बनता जा रहा है और सबों के सहयोग से लगातार कंटेंट किया जा रहा है। अगर आपका आशीर्वाद रहा तो कंटिन्यू हम इस वीडियो में इस चैनल पे नजर आएंगे, और बस खाली आपका सपोर्ट चाहिए। और आप लोगों से नम्र निवेदन है कि वीडियो तो आप लोग देख ही रहे हैं, एंजॉय कर ही रहे हैं, किस तरह हम सामाजिक बुराइयों को इस वीडियो के माध्यम से उजागर करते हैं। देखने के साथ साथ हमारी टीम की तरफ से आप सबों से गुजारिश है कि चैनल को सब्सक्राइब अगर नहीं किया तो सब्सक्राइब कर लें, एक कमेंट छोड़ दें ताकि हमारी टीम का हौसला बढ़े। तो धन्यवाद, मिलते हैं एक नई वीडियो के साथ बहुत जल्द।